आज ले 3 बछर पहिली जो घटना महाराष्ट्र के पालघर म होए रहिस हवय, आज उही घटना फेर ले देखे बर मिले हवय पश्चिम बंगाल के पारुली नामक जगह ले। फिर वइसनेहे साधु मन ल पकड़ के पीटे गे हवय, वइसनेहे भयानक फोटो वीडियो वायरल होवत हवय, जेला देख के काकरो भी दिल बैठ जाही। त घटना ये रिहिस हवय कि उत्तर प्रदेश के तीन झन साधु, एक साधारण व्यक्ति अउ ओकर दो बेटा मकर संक्रांति के उपलक्ष्य म गंगा सागर स्नान करे बर जावत रिहिस हवय बंगाल। ओमन ह रास्ता भटक जथे अउ फिर रास्ता पूछे बर पारुली नामक जगह म रुकथे अउ उहाँ जो आम जन रहिथे, लोकल रहिथे, ते मन ह ओमन ल पकड़ के पीट देथे। वीडियो म साफ देखे ल मिलथे कि कोनो ओकर मन के जटा ल पकड़त हवय, तो कोनो ओकर मन के कपड़ा फाड़त हवय, अउ वीडियो बिक्कट भयानक हवय, जेला देख के काकरो भी मन बैठ सकत हवय। अइसनेहे घटना 2020 में महाराष्ट्र के पालघर ले सामने आए रिहिस हवय। दूनों घटना के बीच अंतर एके ठो हवय कि आज साधु मन कोनो प्रकार ले हमर बीच म जिंदा हवय, लेकिन महाराष्ट्र के पालघर वाला घटना म साधु मन जिंदा भी नइ बचे रिहिस हवय। ये घटना के वीडियो ला ट्वीट करत हुए भाजपा के बड़का नेता अमित मालवीय ह लिखिस हवय कि का बंगाल में साधु होना पाप हरय? का साधु मन साथ अइसनेहे व्यवहार करे जाथे? त पूरा देश भर ले किसम-किसम के कमेंट ये मामला म आवत हवय। अब आप मन के ये मामला म का राय हवय, तेला हमर कमेंट सेक्शन में जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।